बचाव वारे वज़ीर ख्वाजा आसिफ चयो आहे त मुमकिन आहे त नए आर्मी चीफ जी मुक़ररी खां अॻु आम चूंडूं थी वञनि। इहो बि थी सघे थो त नवंबर खां पहिरीं निगरान हुकूमत हली वञे ऐं नई हुकूमत अची वञे। जनरल कमर जावेद बाजवा पाण ऐलान करे चुको आहे त हू मुलाज़मत जे मुदे में वाध नथो चाहे। परडे॒ही ख़बरू इदारे खे इंटरव्यू ॾींदे ख्वाजा आसिफ चयो त लेफ्टिनेंट जनरल फैज़ हमीद जो नालो सीनियरिटी लिस्ट में हूंदो त उन ते गौर कयो वेंदो। उन्हनि सभिनी नालनि ते गौर थींदो जेके सीनियरिटी लिस्ट में शामिल हूंदा। उहा वज़ीर आज़म जे सवाबदीद आहे त फ़ौज जा उमाणियल नालनि मां कंहिं जी चूंड करे। दिफ़ा वारे वज़ीर जो चवणु हो त जेकॾहिं फ़ौज फैज़ हमीद जो नालो मोकिले थी त वज़ीर आज़म वटि इहो चवण जी गुंजाइश आहे त 5 बजाए 3 या 8 नाला मोकिलिया वञनि। इमरान ख़ान पंहिंजी मर्ज़ी सां आर्मी चीफ लॻाइण पिए चाहियो। आइन में मुक़रर हदनि जी पासदारी कंदासीं जंहिं में मुल्क जी सलामती ऐं बका आहे। ख्वाजा आसिफ चयो त मुंहिंजी राय आहे त आर्मी चीफ जी मुक़ररी जो तरीक़ेकार 100% मेरिट ते थिए। आर्मी चीफ जी मुक़ररी वॾो अहम मामिलो आहे। उनखे सियासी बहस न बणायो वञे। ईंदड़ आर्मी चीफ जी मुक़ररी मामले ते इमरान ख़ान पंहिंजे ज़ाती मर्ज़ी चाहे थो। इमरान ख़ान चाहे थो त सियासी मुफ़ाद ऐं हुक्मरानी जो तसलसल जो तहफ़ुज़ यक़ीनी बणाए सघे।